कहाँ गे गा? गुड़ सिरा गे तइसे लागत हे। ए नोनी। काय माँ? जा रे बेटी, 1 किलो गुड़ लान लेबे। हाँ माँ। ये ले। कोन हे? का देवँव नोनी? दे दे, 1 किलो गुड़ दे ना। ए ले। कतका होइस भाई? तोर 50 रुपया होइस नोनी। पैसा नइ धरे हँव भाई, उधारी हरे, काली दूहूँ। ले ठीक हे, फेर काली पक्का देबे पैसा ला। दे दे बिस्कुट अउ खस्ता। ए ले, ए ले। ए टूरी, काली पैसा दे ना, काली दूहूँ कहे रहे। बात तो सही है। हाँ ना, काली तो दूहूँ कहे रहेंव, काली दूहूँ। त काली तो कहे रहे ना, आज दूहूँ कहिके। अब मैं कहाँ कहे रहेंव कि आज दूहूँ कहिके? अरे दादा, काली कहे रहे ना। हाँ, काली दूहूँ कहे रहेंव। हाँ, त दे ना टूरी आज। ओहो, काली दूहूँ कहे रहेंव ना, त काली दूहूँ। ओहो, तोर कचकच बिकट होगे, रुक तोर बर आवत हँव। तोर अरे दादा रे।